यार, तेंगा का बग्गे तरकी। यार, ऐसन का बग्गे है तेरी। वीडियो ना। एरम का बग्गे, होंगी आदमी थी। कोहा पक्का एकासे तरीके से रबर, रबर। बना के दीदी। वाह। बहुत सुंदर एथरा लगी एरा। सुंदर एथरा लगी एरा, सुंदर। ने ककड़ो एरर कन रे, दाल धरे। या बाबू सिन्ना एन्देर नसो, ककड़ो मोख़ोस। इसन एरा बरन जो काय बग्गे रे से पहले नी। तीन झन केरका चना खाम ना, एक बार ते नक्कुना जीतस ले लेके रा। हाँ। अरे बुढ़ा रद्दो काका भाती जिसन। एरा से बाबू। ए, अमले, ये बाल्टी। आदत रही थड़ा। बाल्टी नु गंदा। हाँ। अरे खाकड़ो, एक डिक्चा रहचा होती से? मा, तुम अज्जु पीछे तुंदिया रो केरा मा, दवा केरा से अज्जु केरा। हाँ, तो चेंप मा बरआ ली ते एकासे लवचा देने। उरखी में ना बनर तो डंटा उठी लेत केरका छे। एका तरा केरका छे करता? हैं? ए, बग्गे, बग्गे लसे धरनी। दीदी का अंत? हाँ। एरा ने का समझ? खेखड़ा, खेखड़ा देखो, खेखड़ा। केकड़ा के हो, ककड़ो के? खेखड़ा वाला। एन्दरा के बाबू? हाँ बाबू। एन्दरा के उड़ा था? मारने वाला आदमी दिखा दो। कितना से काटा है वही जानेगा। एन्दरा? कौन की रई? हेस उठत रई चा। हेस तो मतलब इसमें हेस तो एकासे एथरालदस भाई। हेस दे मतलब तो हेस का। बाबू नीन मोख़े का मा बाबू? का? दे, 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 दिन डाला। अच्छा, तो पूरा एक डिक्चा रहचा तक कुन? अजु ता सोचस एक बाल्टीन बाहर कदा। भरचा हने इबड़र ओन्दरा रे इबड़र। नहीं तो काय बगलर बगल कोई ठिकाना मरा। इदा बाल्टीन होचका सा। बाल्टीन नू ओन्दरा दर बाल्टी। कमी कोहा को मल्ला ते एकासे धरना रे इबड़ा। बिच्छी जैसन एथरा लगी। अरे अम्बन तो, एन्देर मंजा। अरे अक्कुन कम लगे। अक्कुन कम लगल, मुक्ता नहीं। जितना आने में होता। इतना। लीलता चाहो उन्टम गोट्टम लीला। इदिन अब ने मोख़ो, ई बग्गे सा केरा इसन अन्ने हालत खराब लग्गा लगे। इबड़र के इसन मोख़े के बाबू। इसके चिआ तो उन्टन चाबोस रट पट्टा है। का हो? मंडे उठे बिच्चा के बना सा। पकला हो। असमा बिच्च के देखी कोई? एन्देर कुमा कुमा? असन? हाँ, करिया, करिया। अरे बाप रे, तेरा तो निमा के दोसरे लग गली हत। एन्दरा मुँह कोर का। अरे, इसा तो एंगा धरआ गे एंगा हालत खराब मनो कालो। ओन्टा हमा धरचका नन्ने हमा। नीनिम खाली धरचका दे? नीनिम खाली धरचका। डिब्बा टंगा। डिब्बा टंगा केरका रहचर बाद। एरा इसन काकड़ो धरुस। हाँ, चोंगरादस। अब आगे ना, एरा, एरा। काकड़ो रुक्की रात रही होले। अरे काकस धरदस दी। और उल्टा काकस लिकारदस होते बा। आज तो लिलकारदस और मा धरदस वासे लिचदस। तो लेकिन लिलकरोस ई सब बड़ी। आज टिंकच के मा एक डिक्चा लौटता तो बाप रे, लाले चुरखाए रहता। असमा बिच्चकी रे पुष्पा। आ पुष्पा। पुष्पा। असमा बिच्चकी। ए पुष्पा, एन्ने बता, तो ऐसा रई मा, लाख एन्ने फायदा भी कीजिए, तो ऐसा रई मा। कै बजकी रई? माखा के कुन 9 बजकी रई। बाबू, ककड़ो मोखेक मा? आ बाबू।